बेटा, दुश्मनी अपनी औकात वालों से कर। भिखारी से नहीं। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। भगवान के नाम में तोर माल ला दे दे रे बाबा। डबो डटा रे। गजब बेइज्जती है। ते मया दे देवो, अउ मया ले लेना, तोला दे। गोरी तोरे रुन झुनी रेंगना, निंदिया उड़ा के लेगे चैना। कहाँ का बंग बंग दिखत हे रे? कते कहाँ ढील दिया रे? ते लहिरा के चलथस तोर पाँव म साटी। कहाँ जाथस लुतरी? ए, कोन हस तैं? डौका। मतलब ककरो होने वाला। अच्छा, ऐसे का? फिर मोर पीछू काबर आयस त? ओ होने वाला लिस्ट म तहूँ गिनाथस। फूल गे वा। ओहो। अगर तैं चाहबे ना, त कल सगाई, परसों शादी अउ रात कुन सुहाग रात। हाँ, अउ नरसों लइका कर लेथन बोल ना। हाथ में भकली कहीं का। नाइन जी माले रे। एकदम घूर घूर के देखत हे। मैं का कहत रहेंव? ले त, थोकन भर मुंह लगाहूं, ओकर बाद दूरिहा हो जाहूं। ये ले ले। ढकेल के वो। ढकेलन बे। जोर से मुरकेट दिया। यार, टूरी मन बर जाल फेंकबो, तभो कहलाबो शिकारी। ओकर ले अच्छा, कटोरा धर के मांग के कहला लेबो भिखारी। जादू चला के, मोला रिझा के, मया। मोला मया के रस्ता देखा के, कहाँ तैं रानी। अरे, तैं कइसे गिर गे रहे हस? अइसे तो मैं रोज गिरथंव मैडम, फेर आज तक ककरो प्यार में गिरे नइ हंव। लगथे वो टाइम आज आ गे। का? वैसे तोला लगिस थोड़ी हे। कुछु नहीं मैडम, बस मोर एक दर्जन दिल ला चोट लगिस हे। अच्छा, मोला ये बता, तोर एको झन गर्लफ्रेंड हे कि नहीं? अब का बताओं मैडम जी, मोर जैसे भिखारी के कोन जीएफ बनही? अउ वैसे भी स्कूल में सब चीज सिखो हे, बस माल कैसे सेटिंग करना हे, इही भर नहीं सिखो हे। ले चल ठीक हे, तैं पहले मोर साथ चल। ए हे, रहा नहीं जाए। ए टूरी बही हो गे का रे? कहाँ? अरे तैं पहले चल तो। दिल तो हर किसी के पास होता है, लेकिन सब भिखारी होथे। बड़े दिल वाले टाइप की हूँ ना। सांवरी सलोनी तोर झील से आँखी, चंदा ह लजा जवय वो वैसे। ए, का बात हे, अब लगे ना हीरो मन कस। Thank you madam, फेर तैं अइसने मत बोले कर ना, मोला शरम आथे। सही में यार, मस्त लगत हस, माँ कसम। ऐसे का? त फेर मोला प्रमाण पत्र मिलने वाला हे का? प्रमाण पत्र? मतलब? मतलब ए कि अब मैं तोर डौका बन सकत हूँ का, ऐसे बोले हूँ। अरे, मोला प्रपोज करना हे ना, त अपन भिखारी वाले स्टाइल में मार। भगवान के नाम में सेटिंग हो जा ना वो। हाँ जी, चल अब दोनों के भीख मांगबो, हैं? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तोर चेहरा, हो, तोर चेहरा। वैसे एक बात बता, तैं इतना जवान होके भीख काबर मांगत रहे हस? ये सब ला छोड़ ना यार। प्लीज ना बाबू, बता ना। खैर छोड़, मैं खुदे बता देता हूँ। जादू चला के बोला। ए भाई, आ तो। अरे ढोल ढोल। हाँ मैडम। वो लड़का हे, इतना जवान होए के बावजूद भी भीख काबर मांगत रहे? अच्छा, वो हे मैडम जी, बेचारा एक झन टूरी तीर एकदम बेशरम प्यार करत रहिस। ओ सॉरी, मतलब बेपनाह प्यार करत रहिस, अउ ए गरीब बेचारा ला वो फंसा के बहुत लूट डारे रहिस। तेखरे सेती ओखर दाई ददा मन ह ओला घर से बेदखल कर दिस। अइसे का? त कइसे? तोर पाँव कहाँ हे दाई, पाँव परहूँ। अरे रुक। चल ठीक हे, मैं जात हँव, कल मिलबो। हाँ ठीक हे मोहतरमा, फेर मोर तीर रहे बर घर, माल मन तीर गोठियाए बर मोबाइल, अउ घूमे बर बाइक नइ हे। मैं तोला बाइक तो नइ दे सकंव, फेर एक ठन मोबाइल अउ थोड़ा सा पइसा देत हंव, जेमा तैं किराया के घर में रहिबे, ठीक हे? हाँ ठीक हे बेबी, बस मोर एक ठन ख्वाहिश हे। पहली ख्वाहिश? का, चल बोल। एक बार तोर स्कूटी ल चलाए के मन हे, प्लीज बेबी। हाँ, ए ले जा, एक राउंड मार के आ। चुम्मा पहली ले लेते हो। Thank you जानेमन, भगवान अइसने माल मोला बार बार देवय। चल भाग भड़वा। ले ना, तहूँ भगा ले ना, सब झन भगा देवय, बस तोरे कमी रिहिस हे। ओ, सॉरी बाबू। ए, सुन तो भैया। कोन साले मन ह चिल्लात हे रे? जौहर हे रे। ये कइसे भागथे भड़वा कहीं के हा? ए भैया, आ तो थोड़ा सा। अरे भैया जी, वो लड़का मन ला देखेस का, जो उतना टाइम तोर तीर भीख मांगत रहिस? फंस गेस ना मैडम, वो कोनो भिखारी उखारी नो हे, वो बहुत बड़े चोरहा हरय, लुटेरा हरय, अउ न जाने का का हरय। हमारा खेल पसंद नहीं आया। फंसा ले टूरा, फंसा ले रे। हाय, अतना प्यार करथस बेबी तैं मोला। I love you madam जी। फेर मोर दिल ला चोरा के ले गेस बेर्रा कहीं के। अरे भाई, भाई, वो देख भैरा काका आवत हे। अबे बइठे बइठे देखत का हस, नाच ना रे। तोर पाँव परत हँव काका, तोर बेटी सेटिंग करवा दे ना गा। फोकट में। चुप सारा, मैं भैरा नहीं, कोंदा हँव। अब साले कोंदा मन घलो बोलथे रे। अजीब जानवर है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे भुसू। हाँ भाई। अतना दिन होगे हमला चोरी चारी, लूटपाट अउ अनगिनत बुरा काम करत, फेर हमला एको दिन चैन के नींद आइस? नहीं भाई, फेर तैं काबर पूछत हस ये सब ला? ओ देख ओ बबा ला, कतना डोकरा होगे तभो बहुत मेहनत करत हे अउ अपन परिवार ला पालत हे। एकदम चैन के नींद सोवत होही, है ना? हाँ भाई, वो तो हे। अउ वो खोरवा लंगड़ा भैया ला देख, अउ नहीं जाने ये दुनिया में कतना होही। हाँ भाई, त का होगे? अरे, जब ये सब झन ह अतना मेहनत करके अपन अउ अपन परिवार के जीवन ला चलावत हे, त हमन काबर मेहनत नहीं कर सकन? बइहा गे हस का भाई? बइहा तो पहिली गे रहेन, अउ अब मौका मिले हे अपन आप ला सुधारे के। मेहनत से हमन ला सिर्फ पैसा नहीं, बल्कि इज्जत, प्यार, आशीर्वाद, भरपेट खाना अउ चैन के नींद मिलही। हाँ, तैं सही कहत हस भाई। हाँ, त आज से अउ अभी से ये काम ला सील मार। फेर मैं तो तोर सील ला नहीं लाए हँव भाई। बे, मतलब परमानेंट बंद रे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मोर पैंट बोचकथे रे। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। जोर से मुरकेट दिया। मतलब साफ कर दे मेरा। ओ सॉरी, मतलब माफ कर दे। तोर जतना सामान रहिस ओला सीधा तोर शादी म टिकॉन टिक देबो। कस रे भुस्सू। हाँ भाई। के दिन केहू करेला का अइसे। अच्छा। अपना जीजा।